नंगा पाँव पुआ पकवान लेके 10 गो 12 गो मेहरारू लो निमिया के डाढ़ मैया लावे लिए सनवा की झोली झोली ना गावते जाला लोग प्रसाद चढ़ाई लोग गीत गा के लौटत चल जाए का जना बम्बईया कभी लिखले हो कस कि बुलेट पर चढ़ के जाए तो मंदिर में पहुंच जाए का जना में हीरो होंडा पर चढ़ने तो मस्जिद में पहुंच जाए जाके अल्लाह खुदा रसूल अल्लाह कहे के पड़ जाए लगी है कहैया खुदा हमारा गामा भैया चेयरमैन साहब बहुत बहुत पुरस्कार हजारों हजार दर बने हार्दिक प्रणाम बाबा जय हो जय कमल बात सूट दर लेकिन ना रोरे दिन भल के करी का स्कॉर्पियो लिया हां जन्नी ई है माने हो ब्यास को भजन गाओ तर करे जाई ना लाज बचाई ना ले लो बाबा पैसा तो बेंजो लेके उत्तरदायित्व बनेला रिस्पांसिबिलिटी बनती है यो भी भजन बजाएं वो बजाओ उसकी बोलबम के नारा बाई है एक सहारा बा श्रोता को होई कि ब्यास जी का सेटिंग अच्छा बा भजन गाओ तब भजने बजत हवे अभी ना जो हम तने गणेश जी आई ना लाज बचाई ना अतलई लय भर देश की कितने दिनों के बाद सजना आई रात मिलन की माय गॉड बिगड़ जाई नहीं कल हंस दी बुढ़ो लोग कहे कि ना ब्यास जी ठीक बा बेंजो वाला रोगे दे लायक हो गए तबले रहो करा के जूसा सीए लायक हो गेल भाई इनका के ना हो का करो समय के दोष हवे दू गो चीज देखनी है अपना बिहार में का एगो भक्ति एगो कर उल्टा शक्ति आ दोनों के दशा एके बा भक्ति में राम जी लोग करता रहे कन्हैया जी शंकर जी आ तबु सभे भक्ति करता है माने का बा श्रद्धा भाव से खोजबे त आज ना त काल भेटा जाई प्रभु जी दर्शन दे दी हैं आ उहे दशा नीतीश कुमार बिहार में शराब के खोल देले कहीं कोनो दुकान में लोग नहीं मालिक लेकिन श्रद्धा भाव से जो है खोजबो 15 मिनट में माल हाजिर होम डिलीवरी यही जा तो देखो मी बलिया जिला से आवत रही बॉर्डरवा पर चेकिंग करत रहन दरोगा जी बैठो रहो ना 2-4 गो सिपाही लोग हमारे से कहो लोग भेंता जी गाड़ी में चेक करवाइए चेक करवाइए गाड़ी में खोज लो ना भेटाई जन बात on जगह धले ले बाबे तो कल एगो मोटरसाइकिल डांड में हाफ खोसले धरा जाता हम कहे जा बेटा तू तो गोई लो कल सिपाही जी के कहता नहीं हाफवा लेके अपना बगली में धले तरे भाग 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 काहे सर उसको पकड़े नहीं तो कहता चुप रह अभियंता चुप रह हमरो घींचे के बेरा हो गेल हम कहां खोजत फिरल जाई रवा दरोगा हो जा दरोगा हो जा के कार्टून पर छापा मारी है कादू हमनियो को बिक देबो आज रो सब बैठल बनी जीतल प्रत्याशी लोग बाकी एगो चीज देखनी है गामा भैया का ये बुरा मत मानी जातना लोग जीत गइल बनू मुखिया जिला पार्षद वार्ड बीडीसी अनहरो में चिन्हा जाता लो चेहरा पर इतना लाइट रहता के मुखिया जी प्रणाम प्रणाम आ जितना लो हार गइल बा मुंह पर टार्च बरला पर भेने खन चिन्हत की हुए हमें क्यों कर भैया काउंटिंग में हम रहनी हमरो भाई साहब 50 लाख लगा के 3 बेर जीता रहले ए बड़ी भारी बहुमत से हार गइले इनको भाई एक नंबर पर आइले ऊपर से गिनला पर ना नीचे से गिना होता अगर न मिलते इस जीवन में